Very good morning to all my dear students. First of all, I want to congratulate you all for coming in standard 6. Today in this session, I would like to teach you Sanskrit. So let's start with Varnamala. Swar Varnaha, A, Aja, A, Amram, E, Ikshuhu, E, Ishwarah, U, Ustrah, U, Urnanabha, Ri, Rishihi. ए एरंडह ऐ ऐरावतह ओ ओ कणह औ औषधम हियर वी कंप्लीटेड द वोवेल्स नाउ वी स्टार्ट विथ कंसोनेंट नाउ वी स्टार्ट विथ वर्णमाला व्यंजन वर्णाः क वर्ग क कपोतः ख खनित्रम ग गणेशः घ घटः अंग अंगम च वर्ग च चषकः छ छत्रम ज जलयानम ज जशः अंजलम ट वर्गः ट टंकिका ठ कलकंठः ड डमरुः ड ढक्का अण नाणकम मंडुक त वर्गः त तडागः थ मंथनः द दर्पणः ध धमक न नर्तकी दंतः प वर्गः प पतंग फ फणा ब बकः भ भल्लुकः म मकर कंपनम अंतस्थः य यतिः र रथः ल लड्डुकः व वटः उष्मा श शशः स षट्कोणः स सरोवरः ह हरिण संयुक्तवर्णाः क्ष क्षत्रियः त्र छात्रः ज्ञ यज्ञः स्र श्रवणः